ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कंदालूं। महीनो अॻु अगवा थियल पेनू फ़कीर बाज़ियाब थी घर पहुची विया। ॻोठ चक गुलण शाहवाज़ी आशिक कोरी ऐं माशूक कलोड़ो खे महीनो अॻु अगवा कयो वियो हो। ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह कंदालूं त थाड़ेलनि ॿिन्ही पेनू फ़कीरनि जी बाज़ियाबी लाइ वारसनि खां 5 लख रुपया भुंग तलब कयो। इलाइक़े में चोॿोल आहिनि त वारसनि पारां चंदो करे 1 लख रुपया भुंग भरे ॿिन्ही फ़कीरनि खे बाज़ियाब करायो आहे। ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे हिकु भेरो ॿीहर आगाह कंदालूं। इहा ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदालूं उबाड़ो खां त महीनो अॻु अगवा थियल पेनू फ़कीर बाज़ियाब थी घर पहुची विया। ॻोठ चक गुलण शाहवासी आशिक कोरी ऐं माशूक कलोड़ो खे महीनो अॻु अगवा कयो वियो हो। धाड़ेलनि ॿिन्ही पेनू फ़कीरनि जी बाज़ियाबी लाइ वारसनि खां 5 लख रुपया भुंग तलब कयो हो। इलाइक़े में चोॿोल आहिनि त वारसनि पारां चंदो करे 1 लख रुपया भुंग भरे ॿिन्ही फ़कीरनि खे बाज़ियाब करायो आहे। ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह कंदालूं उबाड़ो खां महीनो अॻु अगवा थियल पेनू फ़कीर बाज़ियाब थी घर पहुची विया। ॻोठ चक गुलण शाहवासी आशिक कोरी ऐं माशूक कलोड़ो खे महीनो अॻु अगवा कयो वियो। धाड़ेलनि ॿिन्ही पेनू फ़कीरनि जी बाज़ियाबी लाइ वारसनि खां 5 लख रुपया भुंग तलब कयो हो। तफ़सील मालूम कंदासीं। हबीबुर रहमान चाचड़ असां सां लाइन ते मौजूद आहे। जी हबीबुर रहमान, अपडेट कजो, वधीक छा तफ़सील आहिनि? हाँ जी, उबाड़े लगे रहती थाने हद में गोठ चक गुलण शाह जो रावासी पेनू फ़कीर जो है भुंग भरे जो है आज़ाद थी घर पहुची विया आहिनि। रौती पुलिस जो रावासी दोस्त आशिक कोरी ऐं माशूक कलोड़ो जेका 1 महीनो अॻु में अगवा थी विया है, जेके बाज़ियाबी लाइ वारसनि खां जेका है 5 लख रुपया जेका घुर कई घुड़की पुलिस जो बाज़ियाबी जेका है बाज़ियाबी की ख़बर जेका है बेख़बर बणियल है। ॿियो ॿुधाईंदो हलां त हिन वक़्त में जेको आहे त ज़रियनि खां मालूमात थियो आहे त हीअ जेका आहिनि जेका पेनू फ़कीर जेका पाक किताब खणी जेका आहे ॿिया मुंहिंजा वारिस जेका आहे कि रौती कचे वारे इलाइक़े में विया। बाद में जेका 1 लख रुपयो भुंग भरे आज़ादी माणी आहे। जी, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।